चैत्र नवरात्रि म भीड़ भाड़ लगे हे भक्त मन के जम्मो छत्तीसगढ़ भर म। दाई के होवत हे जय जयकार। देश भर म माता के पूजा अर्चना भाव रूप ले करे जात हे। आज नवरात्रि के पांचवा दिन हे, जेन स्कंद माता ला समर्पित हे। प्रदेश के जम्मो मंदिर म भक्त मन के भीड़ देखे ला मिलत हे। विशेष रूप ले पुरानी बस्ती महामाया मंदिर संग शीतला माता मंदिर म भव्य रूप ले श्रृंगार करे गे हे। शीतला माता मंदिर म जल चढ़ाई के परंपरा हे, जेखर सेती महिला मन के भारी भीड़ देखे ला मिलत हे। महिला मन जल चढ़ा के अपन मनोकामना ला पूर्ण करथे। अउ महामाया मंदिर के ट्रस्टी अध्यक्ष ह बताइन कि इहां घी के दिया ज्योति नइ जलाए जाए, इहां तेल के दिया अउ ज्योति प्रज्वलित करे के मनोकामना हे। मंदिर म 9733 ज्योति जलाए गे हे। माता के श्रृंगार अउ मंदिर के सजावट म कोनो कमी नइ करे गे हे, जेखर सेती दर्शन करे बर हजारों के भक्त मन के भीड़ हे। महाआरती, जस गीत एखर आयोजन खास रूप ले करे जात हे। पंचमम स्कंद माते जी, ये माई का पांचवा रूप है, जिसका दर्शन करने के लिए यहाँ हजारों की संख्या में श्रद्धालु भक्तजन उपस्थित हैं। यहाँ पर 9733 ज्योत कुल जला है इस बार, और मनोकामना ज्योति के अतिरिक्त 150 आजीवन ज्योत है और सात माई ज्योत है। घी का नहीं जलता यहाँ पर, कई वर्षों से बंद कर दिया गया है, क्योंकि घी में शुद्धता नहीं थी, इस कारण से हम लोगों ने घी का प्रज्वलन बंद कर दिया है और खाली तेल ज्योति जलता है, जो मनोकामना ज्योति के रूप में जलता है। हाँ, ये यहाँ पे कोई शंका की गुंजाइश नहीं है, ये सिद्ध पीठ है और माई प्रत्यक्ष है। ये अन्नपूर्णा का भंडार है। जो भी यहाँ दर्शन करने आता है, मैं नहीं समझता कि वो खाली हाथ जाता होगा। मनोकामना सबकी माई पूरा करती है। विशेष आयोजन में शाम के समय में जगराता वगैरह सब चलता है, दूर दूर से टीमें आती हैं। और आज विशेष रूप से देखेंगे आप, वो मैडम साहू का है, कल दिलीप षड़ंगी जी का है, जो कि ख्याति प्राप्त हिंदुस्तान के गायक हैं और जस गीत के आयोजक हैं। नवरात्र का समापन 28 को यहाँ हवन है, शाम को 6 बजे चालू होगा और 9 बजे तक पूर्णाहुति हो जाएगी। उसके बाद फिर ज्योत विसर्जन रात को हो जाएगा। तीसरे दिन, मतलब 29 को ब्राह्मण भोजन वगैरह होने के बाद आम लंगर वगैरह की व्यवस्था मंदिर की ओर से किया जाता है। आज पंचमी के तिथि हे अउ रविवार भी हे, तो अतेक भीड़ हे भैया कि कुछ पूछो मत। दर्शन के लिए कम से कम 2 घंटा, 3 घंटा टाइम लगत हे अभी। ये तो पूरा चमत्कारिक हावे भैया। यहाँ पे आदमी कोई भी इच्छा लेके जाए, बस मांगने वाला सही होना चाहिए, वो सबके मन के इच्छा पूरा करथे। अउ हमर मन के तो पूछ मत, एखर असीम कृपा हे मालूम, असीम कृपा, जेला बखान तो करे ही नहीं जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।